बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप लोग? सुबह की जिन्होंने वीडियो देखी, ख़ास तौर पे ट्रेडर्स ने, उन्होंने ज़रूर फ़ायदा उठाया होगा। और तकरीबन एग्जैक्टली वही हुआ जो हम चाह रहे थे। अल्लाह ताला ने बड़ा करम किया कि जो बात हमने गैस की थी, जो बात हमने प्रिडिक्ट की थी, वो वैसे ही हुआ। जो नए आने वाले हैं उनको खुश आमदीद, और मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए। इंशाल्लाह ये आपके फ़ायदे में होगा। हमारे वीडियो के रोज़ाना 3 पार्ट्स होते हैं, 2 दफ़ा वीडियो, सुबह और रात, तकरीबन 9 बजे रात को और सुबह 11 बजे। हम गोल्ड ट्रेडिंग पे सबसे पहले बात करते हैं कि किस तरह ट्रेडिंग की जाए, आज क्या लिया जाए, क्या दिया जाए, किस जगह एंट्री ली जाए और किस जगह निकाल दी जाए उसे। ये तमाम चीज़ें हम बताते हैं, लेकिन एग्जैक्टली हमारा टारगेट जो होता है वो यकीनन हमारा लॉस नहीं होता। हम लॉस से बचना चाहते हैं। लॉस से बचना ही जो सबसे बेहतरीन हिकमत अमली है कि लॉस से बच जाएं तो समझें कि हम फ़ायदे के अंदर हैं। तो अब हम शुरू करते हैं। पहले ट्रेडिंग की बात करते हैं। तो नैस्डैक 15,088 पर है और ये लगभग उसी तरह ही है। तकरीबन सुबह जो था वो था 14,908 पर, और मैं सेलिंग ढूंढना चाह रहा था, लिहाजा सेलिंग नहीं मुझे नज़र आ रही। यानी कि यहाँ पर सेलिंग मैंने ली हुई है। अभी आप लोगों को सेलिंग की तरफ ही देखना है, और सेलिंग में ही, क्योंकि ये 14,650 को ज़रूर और ज़रूर टच करने का इम्कान है जहाँ तक मेरी प्रेडिक्शन है। लेकिन एसएल ज़रूर लगाइएगा। अपनी तसली के मुताबिक ही नुकसान इंसान उठाना पसंद करता है। ज़्यादा नुकसान इंसान के लिए ठीक नहीं होता। एसएल ज़रूर लगाया करें और बड़ा सोच समझ के जो है वो ट्रेड किया करें। ट्रेडिंग ऐसी चीज़ है जो कि दिनों में अगर आपको अमीर करती है तो घंटों में आपको गरीब भी कर देती है। ऑयल 79.66 पर है। 77 का एरिया मैंने आपको बताया था कि इधर तक जा सकता है, सेलिंग में बैठना चाहिए। उधर भी मैं बैठा हुआ था 79.66 पर, और अभी आया हुआ है 78.30 पर। तो ये एक अच्छा 100 पिप्स का हमें फ़ायदा हो गया है। लेकिन मैं तो 100 पिप्स से ज़्यादा की कोई लालच करता ही नहीं हूँ। कहीं से आ रहा है, कहीं पे जा रहा है। बहरहाल ये जो है वो मैंने आपको बताया कि लॉस बच गया तो समझें नुकसान बच गया तो फ़ायदा ही फ़ायदा। अब आते हैं हम गोल्ड की तरफ। तो गोल्ड मॉर्निंग में जो था वो था आपका 1900 पे चल रहा था, और मैंने आपको कहा था कि 1902 से ऊपर जो H4 कैंडल कुछ देर कायम रही, यानी कि ये तुम अपना H4 कैंडल के बाद, यानी आधा घंटा 1 घंटे के अंदर मैं ये फैसला करूँगा कि मुझे क्या लेना है, और मुझे लेनी बाइंगी है। इसमें सेलिंग में मुझे बिल्कुल ही नहीं बैठना। सेलिंग में बैठना अपनी मौत थी भाई। तो गोल्ड ने देखें कमाल कर दिया। इंटरनेशनल मार्केट में 1917 तक चला गया, और मैंने आपको ये 1915 इसका जो थी वो रेजिस्टेंस बताई थी कि 1915 तक इसका जाने का इम्कान है, और नीचे जो सपोर्ट थी वो 1885 बताई थी। तो जिन्होंने भी मेरी बात को समझा और उसे अपनी भी अकल से जांचा, ये नहीं कि मैं ही बड़ा सब कुछ हूँ, उन्होंने अपनी अकल भी यकीनन लगाई होगी, और मेरी बात को सेकंड अगर किया होगा तो यकीनन उन्होंने फ़ायदा उठाया होगा। अब हम आते हैं फ़िज़िकल गोल्ड की तरफ। तो फ़िज़िकल गोल्ड जो है वो अभी तकरीबन वहीं खड़ा है। तो 1500 रुपये वैसे इसकी वैल्यू में कमी वाक़या हुई है। मैंने आपको बताया था कि ये डॉलर रेशो से कहीं ऊपर चला गया है। एक्चुअली जो रिस्क जो है कैलकुलेशन वो करते हैं सुनहरे, और उसके बाद ये रेट निकाला करते हैं। डॉलर जो है वो बतदरीज बढ़ रहा है। इतना बढ़ गया है डॉलर कि ये तारीखी सतह पर आ गया है, और हमारी मईशत बहुत ज़्यादा डाउन हो गई है। लिहाजा गोल्ड के रेट अंधाधुंध बढ़ रहे थे, अंधाधुंध जिसको कहते हैं ना, अंधाधुंध। तो मैंने सुबह भी यही कहा था कि गोल्ड को अब बड़ी एहतियात से लेना है। ले तो आप कहीं पे भी सकते हैं गोल्ड, क्योंकि मुल्क की मईशत का बुरा हाल है, लेकिन फिर भी बड़ी एहतियात से लीजिए और समझ कर लीजिए, क्योंकि गोल्ड का रेट किसी भी वक्त
میں نے آپ کو بتایا تھا کہ بڑی زور کا بھی نیچے آ سکتا ہے، لیکن شکر ہے الحمدللہ اتنا نیچے نہیں آیا، اور یہ ابھی اس کی ایک ویلیو ابھی بھی موجود ہے کہ بھئی یہ ابھی اتنا خوفناک ریٹ میں نہیں ہے۔ تو ہمارا جو پیس ہے وہ 2,32,020 پر بائنگ ہے اور 2,33,020 پر سیلنگ ہے، یعنی کہ 1,600 یا 1,500 روپے کا فرق آیا ہے، اور یہ کوئی اتنا بڑا فرق نہیں ہے، چٹکیاں بجاتے میں ہو جائے گا کیونکہ انٹرنیشنل مارکیٹ بڑھ گئی ہے، لیکن کیونکہ وہ شام کو بڑھی ہے اس لیے ذرا ریٹ کا بھی وہ ابھی بھی کیلکولیشن کر رہے ہوں گے اور ابھی بھی انتظار میں ہوں گے کہ یار یہ ہر گھنٹے بعد ریٹ بڑھانے کا کوئی فائدہ نہیں ہے، تو کل ہو سکتا ہے کہ یہ ریٹ آپ کو بڑا ہوا ہی ملے۔ اب آپ آتے ہیں روے پر، تو 2,29,530 اس کی بائنگ ہے اور 2,30,530 اس کی سیلنگ ہے۔ تو یہ سونے کا جو اب کا جو ہے کہ ہم خریدیں یا اسے بیچ دیں، تو بیچنا جو ہے جن لوگوں کو ہینڈسم پروفٹ ہو رہا ہے سر وہ بیچ دیں، اور ان کو چاہیے بھی ہیں اگر پیسے، اور اگر نہیں چاہیے اور ان کو کہیں اور انویسٹمنٹ اس کی نہیں نظر آتی تو پھر گولڈ از دا بیسٹ آپشن فار دا انویسٹمنٹ۔ تو لہٰذا تھوڑا انتظار کر لیں، بار بار سوال پوچھیں گے تو ہم تو یہی کہیں گے کہ بیچ دیں، اور جنہوں نے خریدنا ہے وہ کہتے ہیں کہ ابھی ہم، لیکن میں ان کو کہوں گا کہ ابھی تھوڑا سا صبر کر لیں، تو جہاں اتنا صبر کیا، جہاں اتنا نقصان آپ کو ہو گیا نہ خرید کر، وہاں تھوڑا سا اور نقصان برداشت کر لیں، ذرا سوچ سمجھ کے دیکھیے گا۔ اب ہم آتے ہیں ریٹس پر جو کہ کرنسی ریٹس ہیں، امپورٹنٹ کرنسی ریٹس ہیں۔ ڈالر 313 روپے پہ بائنگ، 316 روپے پہ سیلنگ، یعنی صبح جو تھا وہ ڈالر 311 تھا، 2 روپے یہ تقریباً بڑھ گیا ہے مارکیٹ میں، اور پاؤنڈ 397 روپے 10 پیسے بائنگ، 401 روپے سیلنگ۔ دیکھیے 400 بولتے ہوئے تکلیف نہیں ہوئی ہوگی۔ یورو 338 روپے میں بائنگ، 341 روپے 30 پیسے میں سیلنگ۔ آسٹریلین ڈالر 200 روپے میں بائنگ، 202 روپے میں سیلنگ۔ کینیڈین ڈالر 230 روپے میں بائنگ، 232 روپے 30 پیسے میں سیلنگ۔ درہم 85 روپے 20 پیسے میں بائنگ، 86 روپے میں سیلنگ۔ ریال 83 روپے 20 پیسے میں بائنگ، 84 روپے میں سیلنگ۔ قطری ریال ہے 81 روپے 91 پیسے میں بائنگ اور 82 روپے 61 پیسے میں سیلنگ۔ عمانی ریال 774 روپے 65 پیسے میں بائنگ اور 782 روپے 65 پیسے میں سیلنگ۔ بحرین دینار 792 روپے 97 پیسے میں بائنگ اور 800 روپے 97 پیسے میں سیلنگ۔ چائنا ین 41 روپے 1 پیسے میں بائنگ اور 41 روپے 41 پیسے میں سیلنگ، اور کویتی دینار 962 روپے 78 پیسے میں بائنگ اور 971 روپے 78 پیسے میں سیلنگ۔ ملیشین رنگٹ 63 روپے 83 پیسے میں بائنگ، 64 روپے 43 پیسے میں سیلنگ۔ یہ ہیں آج آپ کے ریٹس، اور یہی ہماری ویڈیو کا مقصد ہوتا ہے کہ آپ کو اپ ٹو ڈیٹ کر دیا جائے اور اپنی بھی رائے کا اظہار کر دیا جائے کہ ہم یہ چاہتے ہیں۔ دیکھیں اگر کوئی یہ کہتا ہے نا کہ آپ کی مرضی جو مرضی کریں، تو وہ میں نہیں ویڈیو کو مانتا۔ ویڈیو کو میں وہ مانتا ہوں کہ میں یہ چاہتا ہوں آپ نے کرنا ہے تو آپ کیجئے، ٹھیک ہے، کم از کم آپ کے پاس ایک گائیڈ لائن تو ہو۔ اسی کے ساتھ اجازت چاہتا ہوں، اپنے گھر والوں کا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔